कैसे चौकी पकाई देबू तुमके बसवा कैसे नाइक बाबू से टाइम देखी करी बेला बेदी डाकी आनकाई तुमके सोए जुआरो से लागो हमर मुद्दी गुड़ारो काई रामो भाई ना आटा बेदे डोंगा से धारी जागी रईसी बे हमर गाँवर दादा बड़ू आता मामा मन सबू मिसी स्वागत करे डाकी आनबो तुमके से देबू बे फूल पिंदाई देबू बे तुमके से काई तो बाबू তুমি আইলে আমর আন্ধার ঘর মিশা উজ্জ্বল হইছি সবু গাঁৱৰ বড় সান ভদ্র ব্যক্তি মিশি ঢেমসা আসাবে কাই খেলু সুতি ভাই না কাই বাটো কাড়াই দেছি राती सरदा करू नाई चालान बाबू मिसा काई रई भाई राजू भाई नामे बर मिसा काई रई भाई आमर सगे सारा राती आमर बाचेल पदर गाँवर मसा दमन आसाबे काई आसाबे तमे आमर मते घोड़ाके ए चईत बरफ हईसी रईबार 21 तारीखे आशा 9टा 10टा बेदेছে মুদলি গুড়ার রঞ্জন সুভাষ ভাইনা সে কাই আম গছ তলে বসি গীত কই দেলু বড়ে সুন্দর করে শুনি হুয়া তুমি খুশি খারা তাতির দিন কে লাজুয়া নাই বেদেলে খালে পানি বনাইয়া চুকাই বড়ে করি তোমর মনকে জানি এন্তা সর্দারু যুগ যুগর পাই দুয়ার বেট গো বাবু মই তরকাই মনরে সরধা রহি মালকানগিরি জিলা করুকন্ডা ব্লক নাকামামড়ি পঞ্চায়েতর মধ্যে গোড়া গাঁয়ে কাই তুমি বাচেল পদর গাঁৱৰ মই তোর दिन के आका बेला बेलिया साकाय मोताई पानी देबू घर धोइबा कैसे चौकी पकाई देबू तमे बसबा कैसे नाइक बाबू से टाइम देखी करी घेला बेली डाकिया ना गाय तुमके सोहे जुआरो से लागो हमर मुद्दी गोड़ारो काई रामो भाई ना आटा बेदे डोंगा दादा बड़ू आता मामा मन सबू मिसी